अथ ध्यानम् कस्तूरितिलकं ललाटपट्टले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुं करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयति गोपालचूडामणिः फुल्लेन्दुवरकान्तिमिन्दुवदनं वरहाद्वतं सप्रियं शिवदशाङ्कमुदारकौस्तुभं धरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनाम नयनोत्पलारचिततनुं गोगोप संघावृतं गोविन्दं कलवेणुवादन परं दिव्यांगभूषं भजे इति ध्यानम्। ॐ क्लीं देवः कामदेवः कामबीज शिरोमणिः श्रीगोपालको महिपालः सर्वव्याद्रन्तपर्गः धरणीपालको धन्यः पुण्डरीकः सनातनः गोपतिर्भूपतिः शास्ता प्रहर्ता विश्वतोमुखः आदिकर्ता महाकर्ता महाकालः प्रतापवान् जगज्जीवो जगद्धाता जगद्भर्ता जगद्वसुः मत्स्यो भीमः कुहुभर्ता हर्ता वाराहमूर्तिमान् नारायणो ऋषिकेशो गोविन्दो गरुडध्वजः गोकुलेन्द्रो महाचन्द्रः सर्वरी प्रियकारकः कमलामुखलोलाक्षः पुण्डरीक शुभावः दुर्वासा कपिलो भौमः सिन्धु सागर संगमः गोविन्दो गोपतिर्गोत्रः कालिन्दी प्रेम पूरकः गोपस्वामी गोकुलेन्द्रो गोवर्धनवरप्रदः नन्दादि गोकुलत्राता दाता दारिद्र्यभञ्जनः सर्वमङ्गलदाता च सर्वकामप्रदायकः आदिकर्ता महीभर्ता सर्वसागर सिन्धुजः गजगामी गयोद्धारी कामी कामकलानिधिः कलङ्कराहिताश्चन्द्रो बिम्बास्यो बिम्बसत्तमः मालाकारः कृपाकारः कोकिलास्वरभूषणः रामो नीलाम्बरो देवो हलिदुर्दम मर्दनः सहस्राक्ष पुरीभेता महामारी विनाशनः शिवः शिवतमो भेता बलाराति प्रपूजकः कुमारी वरदायी च वरेण्यो श्रीमीनकेतनः नरो नारायणो धीरो राधापति रुदारधे श्रीपतिः श्रीनिधिः श्रीमान् मापतिः प्रतिराजः वृन्दापतिः कुलग्रामी धामी ब्रह्म सनातनः रेवती रमणो रामाश्चञ्चलश्चारु लोचनः रामायण शरीरोऽयं रामी रामः श्रियः पतिः सर्वरः सर्वरी सर्वः शुभदायकः राधा राधायितो राधे राधा चित्त प्रमोदक राधारति सुखोपेतो राधा मोहन तत्परः राधा वशीकरो राधा हृदयां भोज षट्पदः राधा लिंगन संमोहो राधा नर्तन कौतकः राधा संजात समप्रीति राधा काम फलप्रदः वृन्दापतिः कोशनिधि रलोक शोक विनाशकः चंद्रपतिश्चंडको दंडभंजनः रामो दाशरथि रामो भृगुवंश समुद्भवः आत्मा रामो जितक्रोधो मोहो मोहानद्धभंजन विखभानुर्भवो भावः काश्यपिः करुणानिधिः कोलाहलो हलिहाली हेलिहल धरप्रियः राधा मुखाम्बज मार्तण्डो भास्करो विरजो विदुः विधीर विधाता वरुणो वारुणो वारुणि प्रियः रोहिणी हृदयानन्दी वसुदेवात्मजो बलिः नीलाम्बरो रोहिण्यो जरासन्ध पदोम्मलः नागो नवाम्भो विरुद्धो विरह वरदो बलि गोपथो विजय विद्वान् शिपिविष्टः सनातनः परशुराम बचोग्राही वरग्राही
खड्गग्राही सिंगालः तम घोषोपदेष्टा च रथग्राही सुदर्शनः वीरपत्नी यशस्त्राता जराव्याधि घातकः द्वारकावास तत्त्वज्ञो हुतासन वरप्रदः यमुना वेग संहारी नीलांबर धरः प्रभुः विभुः सरासनो धन्वी गणेशो गणनायकः लक्ष्मणो लक्षणो लक्षयो रक्षो वंश विनश्यनः वामनो वामनीभूतो बलिजीद्विक्रमत्रयः यशोदानन्दनः कर्ता यमलार्जुन मुक्तिदः उलूखली महामानी दामबद्धा वै समी भक्तानुकारी भगवान केशवो चलधारकः केशिहा मधुहा मोहि वृखासुर विघातकः अघासुर विनाशी च पूतनानां मोक्षदायकः कुब्जा विनोदी भगवान कंस मृत्युर्महामखी अश्वमेधो वाजपेयो गोमेघो नरवेधवान कंदर्पकोटि लावण्यश्चंद्रकोटि सुशीतलः रविकोटि प्रतीकासु वायुकोटि महाबलः ब्रह्मा ब्रह्मांडकर्ता च कमलावांछितप्रदः कमली कमलाक्षश्च कमलामुखलोलुपः कमलाव्रतधारी च कमलाभः पुरन्दरः सौभाग्यादि कयचितोऽयं महामायी महोत्कटः तारकारी सुरत्राता मारीच क्षोभ कारकः विश्वामित्र प्रियो दानतो रामो राजीवलोचनः लंकाधीप कुलध्वंसे विभीषण वरप्रदः सीतानंद करो रामो वीरो वारी दिवंदनः खरदूषण संहारी साकेत पुरवासनः चंद्रावलीपतिः कुलः केशी कंसवधो मरः माधवी मधुहा माधवी माधवी को माधवो मधु मुंजाट विगाहमानो धेनुकारी धरात्मजः वंशी वटविहारी च गोवर्धन वनाश्रयः तथा ताल वनोद्देशी भाण्डिरवन शंकः तिनावर्ता कथाकारी बिख भनुसुतापतिः राधा प्राण समो राधा बदनाब्जां धुव्रतः गौरी रंजन दैवज्ञो लीला कमल पूजितः क्रीड़ा कमल संदोह गोपिका प्रतिरंजनः रंजको रंजनो रंगो रंगी रंग महीरुह कामः कामारी भक्तोऽयं पुराण पुरुषः कविः नारदो देवलो भीमो बालो वालमुखाम्बुजः अम्बुजो ब्रह्मसाक्षी च योगी दत्तवरो मुनिः ऋषभः पर्वतो ग्रामो नदीप वनवल्लभः पद्मनाभः सुरज्येष्ठो ब्रह्मा रुद्रो हि भूषितः ग्रहिलो ग्रही गणाश्रयो गणाध्यक्ष क्रोडीकृत जगत्त्रयः यादवेन्द्रो द्वारकेन्द्रो मथुरा बल्लभोधुरी भ्रमरः कुंतली कुंती सुदरक्षी महामखी यमुना वरदाता च कस्य पश्य वरप्रदः शंख चूड़ बदोद्दामो गोपी रक्षण तत्परः पांचजन्य करोरामी त्रिरामी वनजोजयः फाल्गुनः फाल्गुनसखो विराध वधकारकः रुक्मिणी प्राण नाथश्च सत्यभामा प्रियंकरः कल्पवृक्षो महावृक्षो दानवृक्षो महाफलः अंकुशो भूसुरो भामो भामको भ्रामको हरिः सरलः शाश्वतः वीरो यदुवंशी शिवात्मकः प्रद्युम्न वलकर्ता च प्रहर्ता दैत्यः प्रभुः महाधनो महावीरो वनमाला विभूषणः तुलसीदाम सौभाढ्यो जालंधर विनाशनः सुरः सूर्यो निकंडश्च भास्करो विश्वपूजितः रविस्तामोहा वह्निश्च वाडवो वडवानलः दैत्यदर्प विनाशी च गरुडो गरुडाग्रजः गोपीनाथो महिनाथो वृन्दानाथो व रोधकः प्रपंची पंचरूपश्च रतागुल्मश्च गोपतिः गंगा च यमुना रूपो गोदावरी तथा कावेरी नर्मदा तापी गंडकी सरयुस्तथा राजसस्तामसः सत्वी सर्वांगी सर्वलोचनः सुधामयो मृतमयो योगिनी वल्लभा शिवः बुद्धो बुद्धिमतां श्रेष्ठो विष्णुर्जिष्णुः सचिपतिः वंशी वंशधरो लोको बिलोको मोहनाशनः
खरावो रवो रावो बालो बाल बलाहकः शिवो रुद्रो नलो नीलो लांगुली लांगुलाश्रयः पारदः पावनो हंसो हंसारूरो जगत्पतिः मोहिनी मोहनो मायी महामायो महामखी वृखो वृखाकपिः कालः काली दमन कारकः कुब्ज भाग्यप्रदो वीरो रजक क्षयकारकः कोमलो वारुणो राज जलदो जलधारकः हारकः सर्वपापघ्नः परमेष्टि पितामह खड्गधारी कृपाकारी राधारमण सुंदरः द्वादशारण्य संभोगी शेषनागफलालयः कामश्यामः सुखसीदः श्रीपतिः श्रीनिधिः स्कृतिः हरो नरो नारो नरोत्तम इखुप्रियः गोपालो चित्तहर्ता चौकर्ता संसारतारकः आदिदेवो महादेवो गौरी गुरुर्नाश्रयः साधुर मधुर विदुर धाता भ्रातार कुर परायणः रोलम्बी च हयग्रीवो वानरारिर् वनाश्रयः वनं वनि वनाध्यक्षो महावन्धो महामुनिः श्यमन्तक मणि प्राज्ञो विज्ञो विघ्न विघातकः गोवर्धनो वर्धनीयो वर्धनी वर्धन प्रियः वर्धन्यो वर्धनो वर्धि वार्धिन्नय सुमुख प्रियः वर्धितो वृद्धको वृद्धो वृन्दराक जनप्रियः गोपाल रमणी भर्ता शाम्भुकुष्ठ विनाशनः रुक्मिणी हरणः प्रेम प्रेमी चंद्रावलीपतिः श्रीकर्ता विश्वभर्ता च नारायण नरोवली गरुगण पतिश्चैव दतासेयो महामुनिः व्यासो नारायणो दिव्यो भव्यो भावुकधारकः स्वः श्रेयसं शिवं भद्रं भावुका भविकं शुभं शुभात्मकः शुभः शास्ता प्रशस्ता मेघनादः ब्रह्मण्यदेवो दीनानामुद्धरकारण क्षमः कृष्णः कमलपत्राक्षः कृष्णः कमललोचनः कृष्णः कामी सदा कृष्णः समस्तप्रियकारकः नन्दो नन्दी महानन्दी मादी मादनकः किलिमिलि हिलिगिली गोली गोलो गोलालयी गुली गुग्गुली मारकी साखी वटः पिप्पलकः कृति म्लेच्छः कालकर्ता च यशोदा यश एव च अच्युतः केशवो विष्णुर्हरिः सत्यो जनार्दनः हंसो नारायणो लीलो नीलो भक्तिपरायणः जानकी वल्लभो रामो विरामो विघ्ननाशनः सहस्रांशुर्महाभानुरवीर बाहुर्महोदधिः समुद्रोर्धीरपारः पारावारः सरितपतिः गोकुलानन्दकारी च प्रतिज्ञा परिपालकः सदा रामः कृपारामो महारामो धनुर्धरः पर्वतः पर्वताकारो गयो गेयो द्विजप्रियः कमलाश्वतरो रामो रामायण प्रवर्तकः ध्यो दिवो दिवसो दिव्यो भव्यो भावी भयापः पार्वती भाग्य सहितो भ्राता लक्ष्मी बिना विलासवान विलासी साहसी सर्वी गर्वी गर्वित लोचनः मुरारिर लोक धर्मज्ञो जीवनो जीवनान्तकः यमो यमादिर यमुनो यामी याम विधायकः वसुली पांशुली पांशु पांडुर अर्जुन बल्लभः ललिता चंद्रिका माली माली मालाम्बुजाश्रयः अम्बुजाक्षो महायज्ञो दक्षस चिंतामणि प्रभुः मणिर दिनमणिश्चैव केदारो बदरीश्रयः बद्रीवन समप्रीतो व्यासः सत्यवती सुतः अमरारी निहंता च सुधा सिंधूर विदुद्दयः चंद्रो रविः शिवः शूलिचक्री चैव गदाधरः श्रीकर्ता श्रीपतिः श्रीदः श्रीदेवो देवकीसुतः श्रीपतिः पुंडरीकाक्षः पद्मनाभो जगत्पतिः वासुदेवो प्रमेयात्मा केशवो गरुडध्वजः नारायणः परम धाम देवदेवो महेश्वरः चक्रपाणिः कलापूर्णो वेदवेद्यो दयानिधिः भगवान् सर्वभूतेषु गोपालः सर्वपालकः अनंतो निर्गुणोऽनंतो निर्विकल्पो निरंजनः निराधारो निराकारो निराभासो निराश्रयः पुरुषः
प्रणवातीतो मुकुन्दः परमेश्वरः क्षमाक्षणावनिः सर्वभौमो वैकुण्ठो भक्तवत्सलः विष्णुर्दामोदरः कृष्णो माघवो मथुरापतिः देवकी गर्भसम्भूत यशोदा वत्सलो हरिः शिवः संकर्षणः शम्भुर्भूतनाथो दिवसपतिः अव्ययः सर्वधर्मज्ञो निर्मलो निरुपद्रवः निर्वाण नायको नित्यो नीलजीमूत सन्निभः कालायुच्छया यश्च सर्वज्ञः कमलारूप तत्परः ऋषिकेश पीतवासा वासुदेव प्रियात्मजः नंदगोप कुमारार्यो नवीनीतासनः प्रभुः पुराणपुरुषः शेष शंखपाणि सुविक्रमः अनिरुद्धः स्वक्ररतः सारंगपाणिश्चतुर्भुजः गदाधरः सुरार्तिघ्नो गोविन्दो नन्दकायुधः वृन्दावनचरः शौरीरवेणुवाद्यविशारदः त्रिनावर्तान्तको भीम साहसो बहुविक्रमः संकटासुर संहारी बकासुर विनाशनः धेनुकासुर संघातः पूतनारीर निकेशरी पितामहो गुरुः साक्षी प्रत्यगात्मा सदाशिवः अप्रमेयः प्रभुः प्राज्ञो प्रतक्रिया स्वप्नवर्धनः धन्यो मान्यो भवो भावो धीरः शान्तो जगद्गुरुः अन्तर्यामीश्वरो दिव्यो दैवज्ञो देवता गुरुः क्षीराब्धि शयनो धाता लक्ष्मीवान् लक्ष्मणाग्रजः धात्रीपतिर मे आत्मा चन्द्रशेखर पूजितः लोकसाक्षी जगच्चक्षुः पुण्यचारित्र कीर्तनः कोटि मनमथ सौंदर्यो जगन्नमोहन विग्रह मंदस्मितमो गोपो गोपिका परिवेष्टितः फुल्लार विन्दनयनश्चानु रान्ध्रनिषूदनः इन्दी वरदलश्यामो वरहीर्वहार वतसङ्कः मुरली निनद्दा ह्नादो दिव्यमाल्यो वराश्रयः सुकपोलयुगः सुभ्रूयुगलः सुललाटकः कम्बू ग्रीवो विशालाक्षो लक्ष्मीवान् सुलक्षणः पीनवक्षाश्चतुर्बाहुश्चतुर्मूर्तिस्त्रिविक्रमः कलंकरहिता शुद्धो दुष्ट शत्रु निवर्हना किरीट कुंडलधर कटकांगदमंडितः मुद्रिकाभरणोपेतः कटिसूत्र विराजितः मंजीर रंजित पद सर्वाभरण भूषितः विनयास्ता पादयुगलो दिव्य मंगल विग्रह गोपिका नयनानंदः पूर्णश्चंद्र निभाननः समास्त जगदानंद सुंदरो लोकनंदनः यमुना तीर संचारी राधा मनवत वैभवः गोपनारी प्रियो दान्तो गोपी वस्त्रापहारकः श्रृंगार मूर्ति श्रीधामा तारको मूल कारणम सृष्टि संरक्षण गो रक्षणोपायः क्रूरासुर विभंजन नरकासुरहारी च मुरारीरवैरी मर्दनः आदितेय प्रियो दैत्य भीकरश्चन्दुशेखरः जरासंध कुलध्वंसी कंसारातिषु विक्रमः पुण्यश्लोकः कीर्तनीयो यादवेन्द्रो जगन्नुतः रुक्मिणी रमणः सत्यभामा जाम्बवती प्रियः मित्रवृन्दानाग्न जिति लक्ष्मणा समुपासितः सुधाकर कुले ज्ञातोऽनन्त प्रबल विक्रमः सर्व सौभाग्य संपन्नो द्वारकायामुपस्थितः भद्र सूर्यस्तानातो लीला मानुष विग्रह सोरसत्रिशो भोग मोक्षैकदायकः वेदांत वेदः संवेद्यो वैद्य ब्रह्मांड नायकः गोवर्धनधरो नाथः सर्वजीव दयापरः मूर्तिमान सर्वभूतात्मा त्राणपरायणः सर्वज्ञ सर्वसुलभः सर्वशास्त्र विशारदः षड्गुणैश्चर्या संपन्नः पूर्णकामो धुरन्धरः महानुभाव कैवल्यदायको लोकनायकः आदि मध्यांतरहित शुद्ध सात्विक विग्रह आसमान समस्तात्मा शरणागत वत्सलः उत्पत्ति स्थिति संहार कारणम सर्व कारणम गंभीर सर्वभावज्ञ सच्चिदानंद विग्रह विश्वक्सेन
सत्यसन्धः सत्यवान सत्यविक्रमः सत्यवतः सत्यसङ्गः सर्वधर्म परायणः आपन्नार प्रशमनो द्रौपदी मान रक्षकः कंदर्पजनकः प्राज्ञो जगन्नाथ वैभव भक्तिवश्यो गुणातीतः सर्वैश्वर्य पदायकः दमघोष सुतद्वेषी वानबाहु विखण्डनः भीष्म भक्ति प्रदो दिव्यः कौरवान वयनासनः कौन्तेय प्रियबन्धुश्च पार्थस्य नन्दनसारथि नारसिंहो महावीरस्तंभ जातो महाबलः प्रह्लाद वरदः सत्तो देवपूज्यो भयंकरः उपेन्द्रः इंद्रावरजो वामनो बलिवन्दनः गजेन्द्र वरदः स्वामी सर्वदेश देव नमस्कृतः शेष पर्यंक शयनो वैनतेय रथो जयी अव्याहत वलेश्वर्य संपन्नः पूर्णमानस योगेश्वरोस्वरः साक्षी क्षेत्रज्ञो ज्ञानदायकः योगी हृत परक जावासो योग माया समन्वितः नाद बिंदु कलातीत चतुर्वर्ग फलप्रद सुषुम्ना मार्ग संचारी संदेह स्यांतर स्थितः देहेन्द्रिय यमनः प्राण साक्षी चेतः प्रसादकः सूक्ष्मः सर्वगतो देहि ज्ञान दर्पण गोचरः तत्व त्रयात्मको व्यक्तः कुंडली समुपासितः ब्रह्मणयः सर्वधर्मज्ञः शांतो दान्तो गतक्लमः श्रीनिवासः सदानंदी विश्वमूर्तिर्महाप्रभुः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाता समस्त भुवनाधारः समस्त प्राणरक्षकः समस्त सर्व भावज्ञो गोपिका प्राणरक्षकः नित्योत्सवो नित्य सौख्यो नित्य श्रीर नित्य मंगलः विहारचितो जगन्नाथः श्री वैकुंठपुराधिपः पूर्णानंद घनीभूतो गोपवेशधरो हरिः कलाप कुसुम श्यामः कोमलः शांत विग्रह गोपांगनावृतोन्नतो वृंदावन समाश्रयः वेणुवादरतः श्रेष्ठो देवानां हितकारकः कालक्रीडा समासक्तो नवनीतश्चम तस्करः गोपाल कामिनी जारश्चोर जारशिखामणि परम ज्योतिः पराकाश परावास परिस्फुटः अष्टादशाक्षरो मंत्रो व्यापको लोकपावनः सप्तकोटि महामंत्र शेखरो देवशेखरः विज्ञान ज्ञान संधानस्तेजोराशिर जगत्पतिः भक्तलोक प्रसन्नात्मा भक्त मंदार विग्रह भक्त दारिद्र्य दमनो भक्तानां प्रीतिदायकः भक्ताधीन मना पूज्यो भक्त लोक शिवंकरः भक्ताभीष्टप्रदः सर्व भक्ता घो घनीकृतनन्तनः अपार करुणा सिंधुर भगवान भक्तत्परः इति श्री राधिकानाथ सहस्रं नाम कीर्तितम् अस्मरणात् पापराशिनां खण्डनं मृत्युनाशनं वैश्वानां प्रियकरं महारोग निवारणं ब्रह्महत्यासुरापानं परस्त्रीगमनं तथा परद्रव्यापहरणं परद्वेष समन्वितं मानसं वाचिकं कायं यत पापं पाप संभवं सहस्रनाम पठनात् सर्वनश्यति तत्क्षणात् महादारिद्र्ययुक्तो यो वैष्णवो विष्णु भक्तिमान् कार्तिकयां समपठेद्रात्रौ शतं स्तोत्रक्रमातः पीताम्बरधरो धीमा सुगन्धि पुष्पचन्दनैः पुस्तकं पूजयित्वा तु नैवेद्यादिदेवभिरेव च राधाध्यानारिकतो धीरो वनमाला विभूषितः मस्तोत्तरं देवी पठ्ये नाम सहस्रकं चैत्रशुक्ले च कृष्णे च कुहु संक्रांतिवासरे पठितव्यं प्रयत्नेन त्रैलोक्यं मोहयच्छनात् तुलसी मालाया युक्तो वैष्णवो भक्ति तत्परः रविवारे च शुक्रे च द्वादश्यां श्राद्धवासरे ब्राह्मणं पूजयित्वा च भोजित्वा विघानतः पठे नाम सहस्रं च ततः सिद्धि प्रजायते महानिशायां सततं वैष्णवो यः पठेत् सदा देशान्तरगता लक्ष्मीः समायाति न संशयः त्रैलोक्ये च महादेवी सुंदर्या काममोहिता मुग्धा स्वयं समायान्ति वैष्णवं च भजन्ति ता रोगी रोगात् प्रमुच्यते बद्धो मुचेत बन्धनात् गुरविनी जनयेत पुत्रं कन्या विन्दते सत्पतिं राजानो वश्यतां यान्ति किं पुनः क्षुद्रमानवाः सहस्रनाम श्रवणात् पठनात् पूजनात् प्रिये धारणात् सर्वमाप्नोति वैष्णवो नात्र संशयः वंशी तटे चान्यवटे तथा पिप्लके तथा
कदम्ब पादपतले गोपालमूर्तिसन्निधौ यः पठ्ये वैष्णवो नित्यं स याति हरिमन्दिरं कृष्णेनोक्तं राधिकायै मया प्रोक्तं पुरा शिवे नारदाय मया प्रोक्तं नारदेन प्रकाशितं मया त्वयिबलारोहे प्रोक्तमेतत् सुदुर्लभं गोपनीयं प्रयत्नेन प्रकाशं कान्तं च सधाय पापिने चैव लम्पटाय विशेषतः न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचन देयं शिष्याय शान्ताय विष्णुभक्तिरताय च गोदान ब्रह्म यज्ञादेरवाजपेयस्य च अश्वमेघ सहस्त्रयश्च फलं पाठे भवेद्ध्रुवं मोहनम् अस्थम्बनं चैव मारणोच्चाटनादिकं यद्दद्वाङ्क्षति चित्तेन ततत् प्राप्नोति वैष्णवः एकादश्यां नरः स्नात्वा सुगन्धे द्रव्ये तेलकैः आहारं ब्राह्मणे दत्त्वा दक्षिणां सुवर्णभूषणं ततः आरम्भकर्तासौ सर्वप्राप्नोति मानवः शताब्दं सहस्त्रं च यः पठेद् वैष्णवो जनः श्रीवृन्दावनचन्द्रस्य प्रासादात् सर्वपाप्नुयात् यत् गृहे पुस्तकं देवी पूजितं चैव तिष्ठति न मारी न च दुर्भिक्षं नोपसर्गभयं क्वचित् सर्पादिभूतयक्षाद्या नश्यन्ति नात्र संशयः श्रीगोपालो महादेवी वसे तस्य गृहे सदा गृहे यत्र सहस्रं च नाम तिष्ठति पूजितम्।